बिरासटी मां ख़बर ॾींदा हालूं त टाउन कमेटी जे रिटायर मुलाज़िम पीरसन अब्दुल कादिर उर्फ मेजर भट्टी जी सिंध बैंक नौशरो फिरोज़ जे मैनेजर ऐं अमले पारां पेंशनरनि सां अधडंगो रवैयो ऐं बदअख़लाक़ी सां पेश अचण ख़िलाफ़ सख़्त एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। हिन ताईंदे चयो त सिंध बैंक नौशरो फिरोज़ जे मैनेजर ऐं अमले पारां रिटायर्ड मुलाज़िमनि ख़ासि तौर पीरसन पेंशनरनि सां अमलो बदअख़लाक़ी सां पेश ईंदे अधडंगो रवैयो इख्तियार करे धिका ॾेई मोटायो वञे थो। हिन चयो त असां पीरसननि खे सख़्त सर्दी में सॼो ॾींहुं बुख ऐं उञ ते गेट आॾो बीहारे अमले पारां ख़ाली हथें वापसि मोटायो वञे थो। हिन चयो त कंहिं दरदां ॾियूं केर बि ॿुधण लाइ तयार नाहे। खुदारा रिटायर्ड पीरसननि सां अधडंगो रवैयो इख्तियार न कयो वञे। हिननि आला इख्तियारियुनि खां घुर कंदे मुतालबो कयो त बदअख़लाक़ अमले ख़िलाफ़ फौरी कार्रवाई करे खेनि हटायो वञे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।